न नदिया से सुनी रोज बोली, हफ्ते हफ्ते कीन के ले आवे लाई चोली। ऐसन का? सासू न नदिया से सुनी रोज बोली, हफ्ते हफ्ते कीन के ले आवे लाई चोली। जवन जवन साड़ी लावे उहो 4 मीटर बा, जवन जवन साड़ी लावे उहो 4 मीटर बा। आई हो दादा कैसन पियवा के चरितर बा, आई हो दादा कैसन पियवा के चरितर बा। सुतहु न देवे ई त रात भर जगावेला, थके अकबारी हमके हरदम दबावेला। सुतहु न देवे ई त रात भर जगावेला, थके अकबारी हमके हरदम दबावेला। लागता कि देहिया में फिट करा हीटर बा, लागता कि देहिया में फिट करा हीटर बा। आई हो दादा कैसन पियवा के चरितर बा, आई हो दादा कैसन पियवा के चरितर बा। पियावा पमानवा के कैसे समझाई, इहे सोची सोची हमरा आवे रोबाई। ऐसन का? पियावा पमानवा के कैसे समझाई, इहे सोची सोची हमरा